नहमदु व नसल्ली व नसल्लिम अला रसूलिल करीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। राहे इस्लाम में तमाम दोस्तन की खुशामदीद। प्यारा दोस्तों, नई मालूमात खणी तव्हांजी खिदमत में हाज़िर थियो आहियां। उन खां अॻु में जेकॾहिं अवां असांजो चैनल सब्सक्राइब नाहे कयो त असां गुज़ारिश आहे असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं गॾोगॾु घंटी जे निशान ते क्लिक कयो ताजो असांजी हर अचण वाली नई मालूमात तव्हां ताईं आसानी सां पहुची सघे। प्यारा दोस्तों, अॼु जेकॾहिं ॾिठो वञे त बीही करे दावतन में बीही करे खाइण जो रवाज आम थी चुको आहे। हर जगह ते माण्हू बीही करे खाइनि था पीअनि था। इन जे बारे में छा हुकुम आहे? त प्यारा दोस्तों, हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे त नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन बीही करे पीअण खां मना फरमाई। हज़रत कतादा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था त असां अर्ज़ु कयो त खाइण जे बारे में छा हुकुम आहे? तो नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो, इहो अञा बि वधीक नापसंदीदा ऐं बुरो आहे। त लिहाज़ा असांखे नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी पसंद जो ख्याल करणु घुरिजे ऐं बीही करे खाइण पीअण खां परहेज़ करणु घुरिजे। अल्लाह पाक असां तव्हांखे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वरी नई मालूमात में तव्हांजी खिदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।